सबसे हम बताओ तनी कि एगो वीडियो जगन्नाथ में डालले बड़ी तरवा लो ध्यान से सुने लो का बोला तरी जगन्नाथ में एमे ई बोलल बड़ी जे केकरा अधिकार से ही हमार सोशल मीडिया पर वीडियो पड़ल बा आ हमार नाम काहे आइल बा। ई जगन्नाथ में बात साफ साफ बोला तरी जे हमरा बाप माई से लफड़ा रहे तो हम काहे सोशल मीडिया पर आईनी। ई सच्चाई बा जे तोरा बाप माई से लफड़ा रहल तो ते काहे वाले सोशल मीडिया पर ते जगन्नाथवा से पहले पूछ जे तोरा बाप से आ मौगा से लड़ाई रहे तो हमार बेटी के फोटो एडिट करे वाला ई जगन्नाथवा के रहे आ जगन्नाथवा के बेटा के रहे। ई सुन हमरा बेटी के फोटो वीडियो डाले वाला जगन्नाथवा के बेटी जगन्नाथवा बरीनवा ते हुए जे हमरा बेटिन के फोटो सोशल मीडिया पे डाले आ ओ में तोर बेटी एडिट करवे से फोटो आ तोर बेटी कमेंट करवे से हमरा बिटिया के फोटो पर ई फोटो जज कलेक्टर ना देखी एते। हां एगो बात बतल से कहतनी आते पैसा के बात काहे भूलवाओतरी आते पैसा के बात काहे भूलवाओतरी जे पैसा रखे शुरुआत पैसा से बा पैसा कर पैसा हम सोशल मीडिया पर पैसा हम मंगनी पैसा ना देवे खातिर हमरा बिटिया के सोशल मीडिया पर तोर भतार लिया जगन्नाथवा अमित तिवारी के नाम से सारा प्रूफ आ जोन की हई चेक बुक बा तो अमित तिवारी ले बड़े असल जगन्नाथवा के तो जोन होते वीडियो डालने बड़े बनिया के का बनिया तोर भतार हो ओ बनिया के बुलाओ ओ बनिया के बुलाओ हमरा घरे। अगर बनिया से हम कपड़ा 10,000 के रिकॉर्ड बा हम 20,000 रुपया देनी लेकिन बनिया का असल जगन्नाथ पे तो बनिया के हमरा घरे बोला। आ रहल बात चेक बुक के तो चेक बुक के रिकॉर्ड बा कि तोरा मरद के दले बनी आ तोरा मरद से बार बार को चेक बुक मंगल बनी आ वो चेक बुक पर चोरी कराए में तोर हाथ बा आ जौन हो ऊपर से नीचे ले पहिले बड़े टोटल चोरी के संपत्ति हो। आ पलंगवा तेरा बाप का ना रहे पलंग हम दले बनी जेमे की रिकॉर्ड बा चल ए बड़ा चल रहे जगन्नाथ हो ए बड़ा बनिया से बोलवा जहाँ की जगन्नाथ का बेटा गए रहे पलंग लेवे खातिर आ लाद के ले गए आ जौन पिकअप पकड़ बा देखे उ पिकअप के भी भाड़ा हम नहीं देले उ पिकअप वाला बताई जे कहाँ पलंग ते लेके गईली।